कल्याण निधये निधयेऽर्थिनां श्री वेंकट निवासाय श्रीनिवासाय ते नमः। श्रौत स्मार्त आदिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्त वेदार्थ विदे विखनसे नमः। शुक्लांबरधरं विष्णुं शिशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्व विघ्नोपशान्तये। श्री गोविंद गोविंद गोविंद। अथ भगवतो महापुरुषस्य महाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे शकाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले कल्याणमंडपे भगवत भागवत आचार्याणां सन्निधौ एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियः पतेः पुरुषोत्तमस्य श्रीमते अखिलांडकोटि ब्रह्मांड नायकस्य श्री भू नीला समेत श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक कल्याण महोत्सव कर्मणि अस्य यजमानस्य అందరూ మీ గోత్రాన్ని మనసులో స్మరించండి. మీ పేరుని, మీ ధర్మపత్ని పేరుని, మీ పిల్లల పేర్లని, మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లని
అందరూ మనసులో స్మరించి స్వామివారిని మనసారా ప్రార్థించండి. అందరూ చెప్పండి. మమ సహకుటుంబస్య సబాంధవస్య సపరివారస్య క్షేమస్థైర్య ధైర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం సత్సంతాన సౌభాగ్య సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వ అనుకూల సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక కళ్యాణ మహోత్సవం శ్రీ వైఖానస భగవచ్ఛాస్త్ర మార్గేణ ఆచార్యముఖేన అహం కారయిష్యే. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. सभासदः तानिन्द्रियावतः कुरु सर्वमायुरुपासदां. सर्वेभ्यः श्री वैष्णवेभ्यो नमः. सर्वेभ्यः श्री महाभागवतेभ्यो नमः. इदं ब्रह्म पुनीमहे ब्रह्मा पुनातु. श्रीवेंकटेशमति सुंदर मोहनांगम श्रीभूमिकां तमरविंदतलायताक्षं प्राणप्रिया परम पंकज कंभुकंठं ब्रह्मेश वंद्यवरदम् अमृतं भजामि. भृग्वत्रिकस्य मरीचमध्ये स्थित्वासने कुसुमये समुदीरयन्तं श्रीशास्त्रसारमखिलं विघ्नो मुनीन्द्रं भूयो नमामि. भुवनैकगुरुं प्रसन्नं श्रीमते विघ्नसे नमः. भृगुमरीच अत्रिकस्य मेभ्यो नमः. शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे तेऽङ्घ्रियुगं स्मरामि. श्रौतस्मार्तादिकं कर्मनिखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विघ्नसे नमः. ओं भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन्ध्यात्मा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवाननुमन्यतां प्राणानायम्या. अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीगपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य परव्यूह विभव अंतर्यामि अर्चावतार स्वरूपस्य श्री भूनीला समेत श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवाक्यंजकर्मणि स्तंडिलपरिदिपरिस्तरण सर्वोपकरण सुत्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं शुद्धि पुण्याहवाचनाक्यंकर्मकरिचन्नादो निर्विघ्नेन परिसमा आवाप्यर्थं विश्वक्सेन आराधनाक्यंजकर्मणि तरंगंकरकाराधनं करिष्ये. ओं धाराचतप्तशर्वाणशेषधरत्तरिच्च परिपूरितेषु अपोविगृह्णन् प्रतिमातकिष्ये कृणोमि दत्तागं सुचिरगं सुधर्मा इदमापश्यमा शिवतमा शान्ता शान्ततमा शुभा शुभतमा पूता पुततमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः ये देशदम्बरुणये सहस्रं यज्ञया पाशापितरा पुत्रा तेभ्यो न इन्द्रस्य विदोत विष्णुर्विश्वे देवा मञ्जन्तमृतस्वस्त्या अस्मिन् कुम्भे बुम्बरणमावाहयामि प्रजेतसमावाहयामि रक्ताम्रधरमावाहयामि यादस्पतिमावाहयामि वरुणाय नमः इदमासनं वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः प्रजेतसे नमः रक्ताम्रधराय नमः यादस्पतये नमः पुष्पाणि समर्पयामि गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि. विश्वं सर्वतीर्थजनं पुण्यं पावनं पुष्टिकारणं विष्णुपादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिन करिष्यमाणः निर्विघ्नेन प्रथमा आवाप्यर्थं मादौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये. विश्वक्सेनं चतुर्बाहुं सङ्घटिकृतसमन्वितं जगापतिं शृङ्गकेतं सुपुष्पर्थवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणामुखमर्चयेत् आग्नेयुगस्मादजामहे त्वा विश्वे सदात्मं हेदोनशम्भो वैराजन्ते ध्वदनिधत्तां प्रयिष्यामदेशो व्यवधानामनादर्यामि सस्तान्तनितान् दधात् पद्माकारमण्डले वोम्बोः विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि नित्यानुवायनमावाहयामि
दक्षिणे सूत्रपतिमावाहयामि वामेटिकामावाहयामि सूत्रपतिटिका समेत श्री विश्वक्सेनस्य इदमासनम् विश्वक्सेनाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः पुष्पाणि समर्पयामि गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेन स्मृतो राजा भगवान् सर्वकर्मणः तस्मात् नान्यमपासीत कर्मणां विघ्नशान्तये आरम्भे कर्मणां पुष्टिं विज्ञानां प्रशमात्रिण कुर्यात् सपरिवारस्य विश्वक्सेनस्य पूजनं भवद्भिर्नज्ञातः सुपुण्यं पुण्याहं वाचयिष्ये वाच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्ति सुप्रोक्षितम् अस्तु प्रजापति प्रजदां प्रजापतिः शां यन्तु घोराणि शां यन्तु पापानि शां यन्त्वाधीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि शां यन्तु घोराणि शां यन्तु पापानि शां यन्त्वाधीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि शां यन्तु घोराणि शां यन्तु पापानि शां यन्त्वाधीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि हतो देवा अवन्तनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा न दधे पदम् समूढमस्य भागं सुरे त्रीणि पदा विक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यति यतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य गित्यस्सखा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिमीव चक्षुरादरं तद्विप्राजो विपण्यमो जाग्रभागं सस्यमिन्धरे विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणसस्तुरस्य द्रविणोदासनरस्य प्रियं सते द्रविणोदा वीरवते मिषन्नो द्रविणोधारा आसते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तत्पत्कुर्मीदो भव्यशं यदा वै सूर्यवदेति अथ नक्षत्रं नयति यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जघन्यं पश्येत् तावत् कर्मीत यत्कारी स्यात् पुण्याः एव कृते ॐ भूः भूर्भुवस्वरामस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रीभूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवाख्यञ्चकर्मणि सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्याहं भवन्तो भ्रमन्ते पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो भ्रमन्तु पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो भ्रमन्तु पुण्याहं कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वृत्तस्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधात् पूर्वोक्तकर्मणि पूर्वोक्तयमानाय पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रमन्ते कर्मणि स्वस्ति पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रमन्ते कर्मणि स्वस्ति पुण्याहं स्वस्तिं भवन्तो भ्रमन्ते कर्मणि स्वस्ति रुद्ध्यास्महव्यैर्नमसोपसत्या मित्रं देवं मित्रधेयिन्नो अस्तु अनुराधान हमेशा वर्धयन्तः सदञ्जीवेमधृतः समीराः पूर्वोक्तकर्मणि पूर्वोक्तयमानाय पुण्याहं वृद्धिं भवन्तो भ्रमन्ते कर्मऋध्यतां पुण्याहं वृद्धिं भवन्तो भ्रमन्ते कर्मऋध्यतां पुण्याहं वृद्धिं भवन्तो भ्रमन्ते कर्मऋध्यतां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोहिष्टामयो भवस्तानपूर्जे तथातन महेरणाय चक्षसे यो पश्यतमोरसस्तस्य भार्यते हनः वशतीरवमातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षया जजन्वथ आपो जनयथा जनः ॐ पवमानस्वर्जनः पवित्रेण विजर्षणिः यः पोदास पुनातुमा पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनबोधिया पुनन्तु विश्व आयवः जातवेदः पवित्रवत् पवित्रेण ब्राहिमा शुक्रेण देवनीत्यते अग्ने कृत्वा क्रतुगुं वृण् यत्ते पवित्रमर्चिषि अग्ने विततमन्तरा ब्रह्मदेन पुनीमहे उभाभ्यां देव
संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगात भेषजं शन्नो अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ओम प्रात्यान्तिश देवार्त्विजो मार्जयन्तां दक्षिणायान्तिश मासाः पितरो मार्जयन्तां प्रतीत्यान्तिश गृहा पशवो मार्जयन्तामुदीत्यान्तिश्याप वोषधयो वनस्पतयो मार्जयन्तां मूर्ध्वायान्तिश ऋग्नः संवत्सरो यज्ञपदर्मार्जयन्तां मार्जयन्ताम् अनोरणीयान् महदो महीयानात्मा गुहायां निहितोऽस्य दन्तोः तमकृतं वस्यति वेदशोको धातुप्रसादान् महिमानमीशं सप्त प्राणा प्रभवन्ति तस्मात् सप्तार्चितः समिधः सप्त जिह्वाः सप्त इमे लोकाये चुचरन्ति प्राणा गुहाशयान् निहिताः सप्त सप्त अतः समुद्रा यदयस्य सर्वेऽस्मात् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतस्य विश्वापोषधयोरथास्य येनैष भूतस्तिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मादेवानां पदवेक्रमेणां पृथिर्विप्राणां महिषो मृगाणां स्येनो गृध्रानागस्वधितिर्वनानागं सोमः पवित्रमत्येतिरेभन्ने अजामेकान् लोहितशुक्लकृष्णां भक्मीं प्रजां जनयन्तीगुं स्वरूपाम् अजोक्येको च शमानो निषेतेजः आत्येनां भुक्तभोगामजोऽन्यः हगुंसच्युषित्वसुरन्तरिक्षसद्धोता वेदिशततिथिर्दुरो नसते ऋषद्वरसदृतसत्यो मसदब्जा गोजा अर्धजा अत्रिजा अर्धं बृहते यस्माज्जाता न परा नैव किञ्चना स या विवेश भवनानि विश्वा प्रजापतिः प्रजया संविधानस्त्रे निद्योतेकुं शिशचते सषोडशी वरुणाय नमः विश्वक्सेनाय नमः पुनः पादर्घ्याजमनीं समर्पयामि विश्वक्सेनाय नमः यथा सुखं यथा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च पवित्र कल्याणोत्सव में अब अंकुरार्पण का परम पवित्र कार्यक्रम संपन्न होने वाला है। इस परम पवित्र कल्याणोत्सव में अंकुरार्पण शुभारंभ है उत्सव का। लगभग अभी अभी विश्वक्सेन महाराज की पूजा हुई है और साथ ही जल के देवता वरुण देव की भी पूजा की गई है, जिससे कि भगवान वरुण देव को निवेदन किया गया, पूजा की गई उनकी, और उनसे समस्त सृष्टि के समस्त पवित्र नदियों के जलों का आह्वान किया गया उनको पूजित करके, क्योंकि वे जलाधिपति हैं और विश्वक्सेन महाराज भगवान के सर्वसेनाध्यक्ष हैं। क्योंकि भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी के किसी भी उत्सव में और किसी भी कैंकर्य में वे ही सुरक्षा एवं निरीक्षण का दायित्व संभालते हैं। ब्रह्मोत्सव में भी ब्रह्मोत्सव के पहले विश्वक्सेन की यात्रा होती है, वे संपूर्ण परिसर का निरीक्षण करते हैं और सुरक्षा प्रदान करते हैं सर्वसेनाध्यक्ष की हैसियत से। इस प्रकार भगवान के सर्वसेनाध्यक्ष विश्वक्सेन की पूजा के उपरांत यह मिट्टी के बर्तनों में नवधान्यों के बीजों को डाल करके अब इन्हें अंकुरण के लिए रखा जा रहा है और इन्हें तुलसी पत्रों एवं पुष्पों से आच्छादित किया जा रहा है। इस अंकुरार्पण का अत्यधिक महत्व है, क्योंकि इस अंकुरार्पण के बिना कोई भी दैवी उत्सव नहीं रहता, वह प्रेताविष्ट हो जाता है। इस बात का सदैव ध्यान रखते हैं हमारे अर्चकगण। और इस वैखानस आगमोक्त पद्धति के अनुसार यह परम पवित्र भगवान का विवाह महोत्सव जो चल रहा है, उसमें ये क्रमवार कैंकर्य संपन्न किए जा रहे हैं। वैखानस आगमोक्त पद्धति विखनस महामुनि द्वारा प्रतिपादित थी और अब रक्षाबंधनम का परम पवित्र कार्यक्रम ब्रह्मांड राजकस्य श्री भूनिला समेत श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवाक्यंजकर्मणि प्रतिशिरबंधन देवताराधनं करिष्ये। ओम यमर्पयन्ते मनयो हविर्योजो हि दानर्विबुधा विराजन्ने
तम्मयदोषायस्याननाग्नं विपणानि वदन्ति ओम शेषमावाहयामि सहस्रयुरुषमावाहयामि अनन्तमावाहयामि नागराजमावाहयामि रक्षासूत्रदेवताभ्यो नमः आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ओम स्वस्ति नो मिमीतामश्विना भग स्वस्ति देव्यनीतर नर्वणाः स्वस्ति पूषा असुरो दधातन स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तये मायुमपप्रमामहे सोमं स्वस्ति भवानस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वागणं स्वस्तये स्वस्तया आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्य स्वस्तये वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तये देवामन्त्रभम स्वस्तये स्वस्ति नो रुद्रः पात्वं भासः स्वस्ति मित्रावरुणः स्वस्ति मध्ये रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधे स्वस्ति मन्धामनोजरेम सूर्याचन्द्रमसा विव पुनर्दधताज्ञादाजानदा संगामेमहि स्वस्त्ययानन्तार्क्षमरिष्टनेमिं महद्भूतं वायसन् देवतानाम् असुरग्नमिन्द्रासकं समत्सु बृहत्यशो नावामिवारूहेम अम्भोमुचा माङ्गिरा सङ्गयं च स्वस्त्यात्रेयं मनासा च तार्क्ष्यम् प्रियादवानिशरणं प्रपद्ये स्वस्तिशं बाधेष्वभायन्नो अस्तु शुभगं शुभाम्। ओम नमो वेंकटेशाय। अब भगवान वेंकटेश्वर स्वामी को इस विवाह उत्सव में वर के रूप में पूजित करते हुए उनके दाहिने हाथ में रक्षा बंधनम बांधा जाएगा और दोनों वधुओं यानी जगन माताओं श्रीदेवी एवं भूदेवी के बाएं हाथों में रक्षा बंधन बांधा जाएगा और अंत में अर्चक स्वामी को भी रक्षा बंधनम बांधा जाएगा, जिससे कि वे स्वयं इस परम पवित्र कल्याणोत्सव का निर्वहन निर्बाध गति से कर सकें और भगवान का आशीर्वाद उन पर बना रहे। अनंत कोटि ब्रह्मांड का पालन करने वाले जगदानंद कारक का तिरुमला में होने वाला नित्य कल्याण यह विवाहोत्सव समस्त जगत की रक्षा करने वाला आनंद उत्सव है। संपंगी प्रदक्षिणा में दक्षिण की ओर मार्ग पर स्थित कल्याण मंडप में पूर्वोन्मुख स्थित कल्याण वेदिका पर श्री मलयप्पा स्वामी का श्रीदेवी भूदेवी माताओं के साथ नित्य कल्याणोत्सव संपन्न होता है। इसी प्रकार कल्याणोत्सव मंडप में वर्ष में एक बार होने वाले पुष्पयागम पवित्रोत्सव के साथ कुछ वार्षिक उत्सव भी संपन्न होते हैं। कल्याण वेदिका पर उभय माताओं के साथ दर्शन देने वाले भगवान श्रीनिवास कृपा सिंधु श्रीनिवास पेरुमाल अपनी कृपा से भक्तों को अनुग्रहित कर रहे हैं। परम भक्त भगवत अनुरक्त आलवारों ने संपूर्ण भक्ति एवं श्रद्धा से भगवान की स्तुति करते हुए दिव्य प्रबंधों का गायन किया है। भोग मंडप के रूप में श्रीरंगम क्षेत्र, त्याग मंडप के रूप में कांची श्री वरदराज पेरुमाल मंदिर, ज्ञान मंडप के रूप में मेलकोटे क्षेत्र और पुष्प मंडप के रूप में तिरुमला क्षेत्र को भागवतोत्तम भक्तगण अभिवर्णित करते हैं। भगवान बालाजी को शंख चक्र प्रदान करने वाले भागवत रामानुजाचार्य श्री वैष्णव संप्रदाय में सर्वोच्च स्थान पर अधिष्ठित समता मूर्ति हैं। तिरुमल नंबी अनंतालवान आदि वैष्णव श्री वैष्णव भक्त शिखामणि तिरुमला के भगवान श्री वेंकटेश्वर बालाजी की सेवा करके धन्य हुए हैं। भगवान श्री वेंकटेश्वर बालाजी अपने अति अद्भुत दिव्य मंगल स्वरूप में आनंद निलयम में दर्शन देते हुए भक्तों को मनोवांछित फल प्रदान कर रहे हैं। इस प्रकार यह भगवान परम पिता श्री वेंकटेश्वर स्वामी महाविष्णु के अवतार पर ब्रह्म है। उनके दाहिने हाथ में ये देखिए अर्चक स्वामी रक्षा बंधनम बांध रहे हैं उन्हें वर रूप में। यद्यपि भगवान को किसी रक्षा बंधन की आवश्यकता नहीं है क्योंकि वे स्वयं ही सबकी रक्षा करने वाले हैं, लेकिन हम सब अपने आनंद के लिए
ये सब उनको दूल्हे के रूप में ही पूजित कर रहे हैं। अब दोनों माताओं को भी रक्षाबंधन बाएं हाथों में बांधा जाएगा। प्रथम वधू माता श्रीदेवी, द्वितीय वधू माता भूदेवी को। इस प्रकार से ये जो भगवान की मूर्ति है यह मलयप्पा स्वामी कहलाते हैं। तिरुमला में वर्ष भर के सभी उत्सवों में पूजित होने वाले मलयप्पा स्वामी स्वयं व्यक्त उद्भूत हुए हैं। तिरुमला आलय में उभय देवियों के साथ प्रत्येक उत्सव में, प्रत्येक शोभा यात्रा में भाग लेने वाले उत्सव श्रीनिवास मूर्ति को श्री मलयप्पा स्वामी उत्सव बैरम पेरुमाल कहकर पुकारा जाता है। 13वीं शताब्दी के शिलालेखों में मलयप्पा स्वामी का उद्धरण मिलता है। भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी के आदेशानुसार अर्चक गणों द्वारा अन्वेषण करने पर मलयप्पा कोन नामक क्षेत्र में इन उत्सव मूर्तियों के स्वयं व्यक्त मूर्तियों के रूप में उपलब्ध होने के कारण उस दिन से वे मलयप्पा स्वामी के रूप में प्रख्यात हुए थे। तिरुमला में प्रतिदिन होने वाले कल्याणोत्सव, ऊंजल सेवा, वसंतोत्सव, सहस्त्र दीपालंकरण सेवा के साथ ब्रह्मोत्सव, अन्य उत्सव, शोभा यात्राएं श्री मलयप्पा स्वामी की ही होती हैं। इसी कारण से मलयप्पा स्वामी को नित्य कल्याण चक्रवर्ती उत्सव देवता के रूप में पुकारा जाता है। आनंद निवास में अद्भुत दर्शन देने वाले स्वामी की मूल विराट मूर्ति के खड़े रूप में स्थिर दर्शन को मलयप्पा स्वामी के रूप में भक्तगणों के पास आकर अपने चर दर्शनों द्वारा अनुग्रहित करना भगवान वेंकटेश्वर स्वामी की विशेष लीला ही है। भगवान का आइए हम सब प्रणाम करें, गोविंदा गोविंदा का उच्चारण करें और अपना जीवन धन्य करें। सप्तगिरीश भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी तिरुमला में विराजमान होकर के कलयुग के प्राणियों का उद्धार कर रहे हैं, परम कृपालु हैं। अब माता भूदेवी को बाएं हाथ में ये रक्षाबंधन बांधते हुए हम दर्शन कर रहे हैं। भार्गव गोत्र में उत्तर फाल्गुन नक्षत्र के कन्या राशि में प्रकट हुई हैं श्रीदेवी माता एवं कश्यप गोत्र के रेवती नक्षत्र के मीन लग्न में प्रकट हैं श्रीदेवी और परमपिता वेंकटेश्वर स्वामी भरद्वाज गोत्र में श्रवण नक्षत्र के मकर राशि में प्रकट हैं। यद्यपि सभी गोत्रों, सभी राशियों, सभी नक्षत्रों के अधिपति वे स्वयं ही हैं, लेकिन परिणय लीला के लिए उन्होंने इन नक्षत्र, इन राशि, इन गोत्र को चुना है। परमपिता की जय हो। उनकी विशेष लीलाएं हमको आनंदित कर रही हैं। श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवाक्यक्रमणि औपासनाग्नो अग्निप्रतिष्ठापनं करिष्ये। ये तोन्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुक्थैर् वा वृद्ध्वांशं शुद्ध आसीन् वा ममक्ते इन्द्र शुद्धो न आगहि शुद्धः शुद्धाभिरोधिभिः शुद्धोर्यं निधारय शुद्धो ममत्यशोम्यः इन्द्र शुद्धो हिडो अर्यं शुद्धो रत्नानि दाशुरे शुद्धो वृत्राणि जिक्तशे शुद्धो वाजं होदारावणयन्त पूर्वेरिष्टा स्यामधर्वा सुवीराः मह्यं यजन्त मम जान हव्यागोति सत्यामन सोमे अस्तु ये नौमानिकाङ्कतमच्चराहं विश्वे देवासो अधिपूजतामि देवी षडर्मे ऋणकृणोत विश्वे देवास यहवीर्यध्वं माहास्महि प्रजगामातनोभिर्मारधामत्वशते सोमराजन्य जातवेदो भुवनस्य नेतयः सिञ्चतपदो यद्यरिष्यति यवाहकं शमीगर्भाञ्जनगण्योमयो भूः अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवेतः प्रसुवा अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवेतः प्रसुवा ब्रह्मजिज्ञानं प्रथमं पुरस्तात् विषीमतसृजो वेन आवः सबुद्ध्नियापमा अस्य विष्टा सतश्च यो नमशतश्च भवः ॐ भूब्रह्माणमावाहयामि प्रजापतिमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि
ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो धेनुकं सोमो अर्वन्तमाशकं सोमो वीरं कर्मण्यन्तरात् साधन्यं विदुत्यकं सभेगं तिस्रवणं योदराच तस्मै ओं भूस्वमवाहयामि ओं भवर्यज्ञाङ्गमवाहयामि भोगं सवरिन्दमवाहयामि ओं भूर्भवस्वस्तिन्द्रमवाहयामि सोमस्य इदमासनं ब्रह्मणे नमः सर्वोपचारान् समर्पयामि सोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवता नागस्य कृष्णे यजमानोऽस्ते सप्तर्षीणां सुकृतां यत्र लोकस्तत्रैवं यज्ञं यजमानञ्च धेः ओं प्रोक्ष्य पवित्रेस्तु वैष्णव्येस्तु जिग्नयेस्तु वायुपूतेस्तु विष्णोर्मनसा पूतेस्तु जिग्नस्य पावने स्थः परुषरस पवित्रेस्तु वैष्णव्यो देवसवितप्रसवनात्तच्छत्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिरापो देवीरग्रे पवो अग्रे गुमोग्रियमं यज्ञं न यदाग्ने यज्ञमदन्धत्त युष्मानिन्द्रो वृणीतवृत्रतूर्ये यूयमिन्द्रमवृणीर्धं वृत्रतूर्ये प्रोक्षितास्था विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि सदा विष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि ब्रह्मण्णवप्रणेष्यामि गिरमानवाजं गच्छा कृष्णेजमानोऽस्ते सप्तर्षीणागं सुकृतां यत्र लोकस्तत्रैवं यज्ञं यजमानं च धेः ओं प्रणया सोमावप्रणेष्यामि गिरमानवाजं गच्छा प्रणय यज्ञं देवतावर्धयित्वन्नागस्य पृष्ठेजमानोऽस्ते सप्तर्षीणागं सुकृतां यत्र लोकस्तत्रैवं यज्ञं यजमानं च धेः ओं प्रणया को वप्रणयित सवप्रणयित्वापो देवी प्रणयान यज्ञकं सगं साधयन्तनः इदं वदन्ति सहस्रभूषं यजमानेऽञ्जतीः कोमो जनक्ते समो जनक्ते संविशन्तान् देवीर्विषपात्राणमेव यत्यायी प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निशोमावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसूनावाहयामि मरुतावाहयामि रुद्रानावाहयामि आपावुपस्पृश्य श्रीमहाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवतसोममावाहयामि औपासनयज्ञमावाहयामि यज्ञदेवत विश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिगिरिष्टनिरोभामि ब्रह्मणेरिष्टनिरोभामि इन्द्रागिरिष्टनिरोभामि अग्नयेरिष्टनिरोभामि सोमागिरिष्टनिरोभामि अग्नयेरिष्टनिरोभामि सोमागिरिष्टनिरोभामि अग्निशोमाभ्यां दृष्टनिरोभामि प्रजापतिगिरिष्टनिरोभामि ब्रह्मणेरिष्टनिरोभामि इन्द्रागिरिष्टनिरोभामि वसुभ्यो दृष्टनिर्वभामि मरुद्भ्यो दृष्टनिर्वभामि रुद्रेभ्यो दृष्टनिर्वभामि अपवपस्पृश्य श्री महाविष्णवे दृष्टनिर्वभामि बृहस्पतये दृष्टनिर्वभामि मित्रागे दृष्टनिर्वभामि वरुणागे दृष्टनिर्वभामि आदित्येभ्यो दृष्टनिर्वभामि अश्विभ्यां दृष्टनिर्वभामि पूष्णे दृष्टनिर्वभामि कक्षागे दृष्टनिर्वभामि कक्षदेवत सोमागे दृष्टनिर्वभामि औपासनयज्ञागे दृष्टनिर्वभामि यज्ञदेवत विश्वेभ्यो देवेभ्यो दृष्टनिर्वभामि सर्वदेवेभ्यो दृष्टनिर्वभामि आद्यं तृप्यधस्त्रयामि चरुं तृप्यधस्त्रयामि अग्ने द्योतिरसि समितिषि स्वाहा अमृतमसि वारुणमसि अन्तरिदगं रक्षोऽन्तरिदा अनाथ प्रतिष्ठकं रक्ष प्रतिष्ठा अनातयः चित्पतिस्थापना तच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः वाक्पतिस्थापना तच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्वाजपदापना तच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा करसम्पूर्णा वा समिधो गृहीत्वा मूलाग्राभ्यां कृतं स्पर्शयित्वाभ्यर्च्य अक्षता इमामि अग्निष्टगाधेन वसन्त्वेका च शतञ्च सहस्रञ्च युदञ्च निजुदञ्च प्रगिदञ्च अर्पदञ्च न्यर्पदञ्च समुद्रस्य मध्यञ्चान्तस्य परार्थस्य इमामि अग्निष्टगाधेन वसन्तु इन्द्राय नमः यमाय नमः निरृतये नमः वरुणाय नमः वायमे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोदसे नमः जनाप्रभवे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः जातवेदसे नमः अदितेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवसवितप्रसुभा षष्टिशतसहस्राण्यगितमक्षयमर्पधमानय नयन्तगित्म आत्मा जातवेदस्तेनेत्यस्ववर्तस्वजेत्तवर्तयदास्मान् प्रजगा पशुभिर्ब्रह्मवर्चसेनान्नाद्येन समेधय स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशानान्तं इन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्यागु स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपवपस्पृश्य श्रीमहाविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्विभ्यागु स्वाहा
पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवत सोमाय स्वाहा औपासन यज्ञाय स्वाहा यज्ञदेवत विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिकार्य ओम भू स्वाहा ओम भव स्वाहा ओम सव स्वाहा ओम भूर्भुव स्व स्वाहा अदितेन्वमक्स्ताः अनुमतेन्वमक्स्ताः सरस्वतेन्वमक्स्ताः देवसविद प्रासामीः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्री भूनिलासमेत श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक महोत्सवाक्यञ्जगमणि औपासनाग्नौवाघारान्ते स्वरमन्त्र अक्षरक्रिया दोष प्रागचित्तार्थमतो देवादि षट्मैष्टमहोमं करिष्ये अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसविद प्रसुमा ओम अतो देवा अवन्तनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः स्वाहा जिदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानतथे पदं समूढमस्यमागं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यति गतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य यज्ञस्य घा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवीव चक्षुरातरग् स्वाहा तद्विप्रासो विपन्यमो जाग्रवागं सस्यमिन्धरे विष्णोर्यत्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भव स्वाहा ओम सव स्वाहा ओम भूर्भुव स्व स्वाहा अदितेन्वमक्स्ताः अनुमतेन्वमक्स्ताः सरस्वतेन्वमक्स्ताः देवसविद प्रासामीः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నల కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనద్దాలు చూపరి
రతితో బాగాలీయరే గగనత్తాలు చూపరే సూత్రితం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఘనసే నమః. అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యాపరిమితశక్త్యా భ్రియమాణస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమాణానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకదమే అప్తేజో వాయువ్యాకాశ అహంకారమహదం వ్యక్తాఖ్య సప్తావరణీనావృతే అస్మిన్ మహది బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్టదిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోకే భవర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అథో భాగే మహానాలాయమానస్య మణినాజస్య శేషస్య సహస్రభణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీకవామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రదీకాఖ్య అష్టదిక్దంటి శుండాదండోత్తంభితే అమరావతి తేజోపదే సంయమనీ రక్షోపదే సింధుమదే గంధవత్యలకాపదే యశోపదేత్యష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నియమనిర్దివర్ణవాయుకుమేర ఈశానాఖ్య అష్టలోకబాలక పరిపాలితే లోకాలోకాచలవలయతే లవణేక్షుసురా సర్పితక్షేర సుప్తోదకాఖ్య సప్తార్ణవ పరివృతే జంభోప్లక్ష కుశక్రౌంచ శాకశాల్మలి పుష్పరాఖ్య సప్తద్వీపద్వీపదే మాహేంద్రమలయ సఖ్య అదృక్షద్వింధ్యవారయాత్రాఖ్య సప్తకుల పర్వత విరాజితే భారత కిం పురుష హారీరామృతపత్రాశ్వకేతుకమాలక హిరణ్యకరమణక కురువరశాఖ్య నవవర్షాణాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకసేరుతామ్రకభస్తి పున్నాక గంధర్వ సౌమ్యవర్ణ భరతాఖ్య నవఖండానాం మధ్యే భరతఖండే మమ అనేక జన్మసు యహ జన్మని చ ఏతత్ క్షణపర్యంతం బాల్య యౌవన కౌమార వార్తికేశురహసి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దశ పూర్వేషాం దశా పరేషాం మత్వం స్యానాం మాతృవం స్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహిత ధామాతప సంఘాతకాల సూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య తలై సూర్యమండల పర్యంతం కృతనాశైర్వర్షసహస్రావధానే ఏకైక తిలాపకర్షణ క్రమేణ సర్వరాస్యపకర్షణ సంహితకాలే శ్రీహరిలోకే నివాససిత్యర్థం త్రిగణీకృత అగ్నిష్టోమ అతిరాత్రాప్తోర్యామశాంతమనవాజిబీజ పుండరీకాశ్వమేధాధి శతకృతు పుణ్యఫలావాప్యర్థం ఆమోద ప్రమోద సమ్మోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సామీప్య సారూప్య సాయుధ్యపదమితి చతుర్విధ మోక్షఫలసిత్యర్థం అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రీయపదే పురుషోత్తమస్య శ్రీమతి హినాండకోటి బ్రహ్మాండనాయకస్య పరవ్యూహ విభవ అంతర్యామి అర్చావతార స్వరూప శ్రీ భూనీలాసమేత శ్రీ శ్రీనివాస స్వామినః శ్రీ విఘ్నో మునీంద్రమదానసారవిర్భృక్వాదిభిర్వశిష్టాదిభిః దివ్య మహర్షిభిః రిక్త గుహ్య ధర్మ పురాణ ఇతిహాస కల్పోక్త సకల ఫలావాప్యర్థం కన్యాదానం కరిష్యే. ఓం అస్య శ్రీమదాదినారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య సింగచక్రశార్ంగ కౌమోదయే నందకస్య శ్రీమతో వైకుంఠ నాయకస్య శ్రీమత్ వైఖానస భగవత శాస్త్రోక్త మార్గేణ ఆంగీరస బారహస్పత్య భారద్వాజత్రగారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య పరవ్యూహ విభవ అంతర్యామి అర్చావతార రూపస్య శ్రీ మహావిష్ణోః పరబ్రహ్మణో నప్త్రే ఆంగీరస బారహస్పత్య భారద్వాజత్రగారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య జగత్కారణ భూషస్య మూల ప్రకృతి స్వకీయమానస్య త్రిగుణాత్మకస్య గుణత్రయ కర్మణోఖ్యాతి వశాత్ ఉత్పత్తి స్థితిలయ కారణ భూషస్య శ్రీ మహావిష్ణోః పరమాసుదేవ శర్మణః పౌత్రాయ ఆంగీరస బారహస్పత్య భారద్వాజత్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య సమస్త దేవతా నికుటమకుటమణిగణ విజృంభిత పాదారవిందస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆదినారాయణ శర్మణః పుత్రాయ ఆంగీరస బారహస్పత్య భారద్వాజత్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవాయ భక్తలోక పరిపాలనాయ కిరీటహార కేయూర దివ్యాభరణ భూషితాయ దివ్యపీతాంబరధరాయ దివ్యమాల్యోభిశోభితాయ నిజావతారాయ స్వర్ణగరుడ వాహనారూఢాయ అచింత్య దివ్యాద్భుత నిత్య యౌవన స్వభావ లావణ్య తేజో రత్నాకరాయ అఖిల శాఖాధ్యాయినో శ్రవణ నక్షత్రే మకర రాసౌ జాతాయ శ్రీ శ్రీనివాస పరబ్రహ్మణే వరాయ
ऋग्यजुस्सामाथर्वणसकलमेधाध्यायिनीं भार्गवत्स्यवन आपणमान उर्वैदलपञ्चारुषीं च प्रवरान्विता भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारमतीं सर्वाङ्गनासम्मोहनसंसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीम् अयोनिजां भृगोः सङ्गल्पतनयाम् उत्तरफल्गुणी नक्षत्रे कन्यारासौ जातायां श्रीदेवीनाम्नीमिमां कन्यां दास्यामि ऋग्यजुस्सामाथर्वणसकलमेधाध्यायिनीं काश्यप आवत्सारणी ध्रुवत्रयारुषीं च प्रवरान्विता काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सर्वाङ्गनासम्मोहनसंसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीम् अत्यन्तसौन्दर्यवतीं बहु श्यामलाङ्गीं कश्यप प्रजापतेः सङ्कल्पतनयां रेवती नक्षत्रे मीनरासौ जातायां श्री भूदेवीनाम्नीमिमां कन्यां दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामि विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकजगीर्षया कन्यां सालङ्कृतां साध्वीं सुशीलाय सुमेधसेत् प्रयतोऽहं प्रयच्छामि धर्मकामार्थसिद्धये विश्वम्भरा सर्वभूता साक्षिण्यः सर्वदेवताः मिमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानमुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु। ओम नमो वेंकटेशाय। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी परमपिता महाविष्णु के अवतार, जगत पिता, अनंत कोटि ब्रह्मांड के नायक, परम कृपालु हैं और सदैव ही सभी जीवों को तारने के लिए वे अवसर प्रदान करते रहते हैं। उनकी एक ही अपेक्षा है, एक ही शर्त है कि हम पूर्ण मनोभावों के साथ समर्पित हो जाएं उनके चरणों में, उनका स्मरण करते रहें। बस उनका स्मरण करना ही उनकी भक्ति है। देखिए, रावण, कंस, शिशुपाल इत्यादि बड़े बड़े राक्षस थे, लेकिन उन्होंने द्वेष भावना से, शत्रु भावना से, नकारात्मक दृष्टिकोण से भी भगवान को सदा याद किया। भगवान से द्वेष रखा करते थे, वे सदा अपने मन में भगवान के प्रति शत्रु भाव रखा करते थे, लेकिन इस बहाने वे भगवान को याद करते थे 24 घंटे। ऐसा करने पर भी भगवान ने उन्हें अंत में उनका वध करके उन्हें अपना लोक दे दिया था। अब आप देखिए भगवान कितने कृपालु हैं। इसलिए परमात्मा का ध्यान हमें भक्ति भाव से करना है, उनका ध्यान करना है, उनके रूप, लीला, गुण, धाम को और उनके संतों के साथ हमें प्रेम से रहना होगा और उनकी उपदेशों का अनुसरण करना होगा। फिर देखिए आपका कल्याण ही कल्याण है। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी सदैव ही हम सब जीवों का कल्याण करने के लिए तत्पर रहते हैं। वे हमें अवसर पर अवसर प्रदान करते रहते हैं। और ये जो परिणय लीला हम देख रहे हैं, कल्याणोत्सव, इसका शुभारंभ श्रीमान ताल्लपाकानमाचार्य ने 15वीं शताब्दी में लगभग 600 वर्षों पहले इसका शुभारंभ तिरुमला के पवित्र पर्वत पर किया था। आज भी यह 600 वर्षों से चल रहा है। यह भगवान की कृपा का ही परिणाम है। भगवान परमपिता श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी अत्यंत दयालु हैं, कृपालु हैं। गोविंदा गोविंदा का उच्चारण करते हुए उनका दर्शन करें तिरुमला में। परम पवित्र दर्शन हमें वैकुंठ दिला देगा। हम सदा सदा के लिए परमानंदित हो जाएंगे। भगवान बड़े कृपालु हैं। उन्होंने कहा है कि मैं बहुत ही सुगमता से मिल जाता हूँ। जबकि संसार की कोई वस्तु तुम्हें प्राप्त करनी हो तो तुम्हें काफी प्रयत्न करना पड़ेगा। यदि आपको थोड़ी सी धनराशि भी कमानी है
तो श्रम करना पड़ेगा, दिमाग लगाना पड़ेगा, सब कुछ। लेकिन भगवान की भक्ति में केवल श्रद्धा होनी चाहिए आपके मन में। भगवान के प्रति नतमस्तक हो जाएं और परमात्मा का ध्यान करते रहें। केवल उनका ध्यान करना ही उनकी भक्ति है। भगवान परम कृपालु हैं। और ये देखिए, हम क्यों करें भक्ति, प्रश्न उठ सकता है। इसलिए कि हमें आनंद चाहिए, शाश्वत आनंद चाहिए, अनंत मात्रा का, अनंत काल तक हमें आनंद चाहिए। हम आनंद के ही अंश हैं, मतलब भगवान के अंश हैं। इसलिए हम सदा भगवान का ही आनंद हमें चाहिए होता है। लेकिन हम इस संसार में आनंद ढूंढ रहे हैं, जबकि यहाँ है ही नहीं। संसार में आनंद नहीं है, यह बात तय है। इस बात को गांठ बांध कर रख लीजिए कि इस संसार में आनंद नहीं है। जबकि हमको लगता है कि यहाँ रिश्तेदारी में, यहाँ माँ बाप, भाई बहन, पिता, बंधु, दोस्ती, धन, प्रतिष्ठा, पद, इन सब में हमको आनंद है। लेकिन ऐसा नहीं है। हमें कभी यहाँ पर आनंद प्राप्ति नहीं हो सकता, क्योंकि यहाँ है ही नहीं आनंद। इसलिए हमें स्वयं भक्ति करनी होगी भगवान की, परम पिता की, तब जा करके हमें वह आनंद प्राप्त होगा। क्योंकि परम पिता स्वयं ही आनंद हैं, आनंद के स्रोत हैं। इसलिए केवल एक ही मार्ग हमारे सामने है, वह है भक्ति का मार्ग। भगवान के सप्त पर्वतों को देखिए, वे शेषनाग के फनों के आकार के दिखाई पड़ते हैं। और इन सब पर्वतों के पार भगवान वेंकटेश्वर स्वामी विराजमान हैं, अपने भक्तों को धन्य करते हुए। पुष्प मंडप माना जाता है तिरुमला। वहाँ पर विशेष रूप से पुष्पों की बहुतायत है। पुष्पों का अधिक वहाँ पर इस्तेमाल किया जाता है भगवान को अलंकृत करने में, क्योंकि यह पुष्प मंडप है तिरुमला। रंगनाथ स्वामी जो तिरुमला में तमिलनाडु में है, रंगनाथ श्रीरंगम, वहाँ पर उसे भोग मंडप भगवान का कहा जाता है। और दूसरा वरदराज मंदिर कांची में त्याग मंडप माना जाता है उसे। और मेलकोटे क्षेत्र, वह भी तमिलनाडु में, उसे ज्ञान मंडप माना जाता है। इस प्रकार ये चारों मंडप भगवान के ही निवास हैं। और भगवान तिरुमला में जो वेंकटेश्वर स्वामी बालाजी हैं, इन्हें पुष्प मंडप माना जाता है। पुष्प ही पुष्प यहाँ पर हैं। आसपास के गांवों में भी पुष्पों की बहुतायत है। वे सब भगवान की सेवा में लगते हैं वहाँ पर पुष्प, इसलिए पुष्प मंडप के नाम से यह प्रख्यात है। अब मंगल सूत्रों के बांधने का परम पवित्र मुहूर्त आसन्न हुआ है। माता श्रीदेवी, माता भूदेवी को अब ये परम पवित्र मंगल सूत्र धारण करवाए जाएंगे अर्चक स्वामी जी के द्वारा। वैखानस आगमोक्त पद्धति। ओम प्रजापति सोमगुं राजा नमसृजता तंत्रयो वेदा अन्वसृज्यन्ता तान् हस्ते कुरुता अथः सीता सावित्री मांगल्यं तन्तुनानेन लोकरक्षक हेतवे कंठे बध्नामि सुभगे साजीव शरदः शतम्। श्रीदेव्यै नमः। मांगल्य धारण मुहूर्त सुमुहूर्त अस्तु। ओम प्रजापति सोमगुं राजा नमसृजता तंत्रयो वेदा अन्वसृज्यन्ता तान् हस्ते कुरुता
अथः सीता सावित्री माङ्गल्यं तन्तुनानेन लोकरक्षकहेतवे कण्ठे बध्नामि शुभगे रक्षध्वं भुवनत्रयम् भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणमुहूर्तः सुमुहूर्त अस्तु ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन्ते वो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवाम् ఎట్టుగూడె పెండ్లి యోగమిద్దరికి నీ వేళ అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము ఎట్టుగూడె పెండ్లి యోగమిద్దరికి నీ వేళ అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము నెలత కమలవాసి నీవు కమలాక్షుడవు పొలతికి నీకు గూడె పొంతనాలు నెలత కమలవాసి నీవు కమలాక్షుడవు పొలతికి నీకు గూడె పొంతనాలు వలుదచ వేళ అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము అట్టే లక్ష్మీనారాయణ యోగము శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక మహోత్సవాక్యంచక్రమణి ఔపాసనాగ్నో ప్రధాన హోమం కరిష్యే ఓం అదితేన మన్యస్వ అనుమతేన మన్యస్వ సరస్వతేన మన్యస్వ దేవసవిదః ప్రసవ అగ్నిరేదు ప్రథమో దేవతానాగం సోऽस्य ప్రజామత్యమృత్యపాశాత్ తతయకుం రాజావరణో న మన్యతాం యథైక స్త్రీపౌత్రమగన్నరోధాత్ స్వాహా ఇమం మే వర్ణశ్రుద్ధి హవమద్యాచ మృడయ త్వామవస్య రాజకే స్వాహా తత్వాయామి బ్రహ్మణా వంతమానస్తాశాస్తే గితమానో హవిర్భిః అహేడమానో వర్ణే హవోదృశకం సమాన ఆయు ప్రమోషి స్వాహా తన్నో అగ్నే వర్ణస్య విద్వాన్ దేవస్య హేడో వయాసనిష్ఠాః యజిష్టో వహ్నితమస్సోషడానో విశ్వాన్ ద్వేషాగం సిప్రమమధ్యస్మత్ స్వాహా సత్వన్నో అగ్నే వమో భవోతేనేతిష్టో అస్యాపశతో వ్యుష్ట అవయక్ష్మణో వర్ణకమృడానో వీహిమృడీకం సహవోనయేతి స్వాహా త్వమగ్నే అయాస్యాసన్మనసాహితః అయాసర హవ్యమోహిజేయానో దేహి భేషడక్ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం భవ స్వాహా ఓం సవ స్వాహా ఓం భూర్భవస్వ స్వాహా అదితేన్మమగ్స్తాః అనుమతేన్మమగ్స్తాః సరస్వతేన్మమగ్స్తాః దేవసవిత ప్రాసామిః అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రీ భూనిలాసమేత శ్రీనివాస స్వామినః వైవాహిక మహోత్సవాక్యంచక్రమణి ఉపాసనాగ్నౌ లాజహోమం కరిష్యే అదితేన మన్యస్వ అనుమతేన మన్యస్వ సరస్వతేన మన్యస్వ దేవసవిత ప్రసవ ఇమాన్ లాజానామిత్యభికార్య ఓం ఇమాన్ లాజానాపపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవరణాం తదగ్నిరనుమన్యతాం యయన్నార్యుబభ్రూతేక్నౌ లాజానాపపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేధంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఉదాయుషాస్త్వాయుషో దోషధీనాగుం రసేనోత్పద్యన్యస్య సుష్మేనోధస్తామమృతాగుం అన్ విశ్వాభుతత్వయా వయం ధారాబుదన్యా ఇవ అతిగాహే మహిద్విషః ఇమాన్ లాజానాపపామి సమృద్ధికరణాన్ మమ
तुभ्यञ्च संवननां तदग्निरनुमन्यताम् इयन्नार्युपभ्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा ॐ इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यञ्च संवननां तदग्निरनुमन्यताम् इयन्नार्युपभ्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भवस्वाहा ॐ सुवस्वाहा ॐ भूर्भवस्वस्वाहा अदितेन्ममग्रस्ताः अनुमतेन्ममग्रस्ताः सरस्वतेन्ममग्रस्ताः देवसविदप्रासामीः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्री भूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिक महोत्सवाख्यञ्चक्रमणि औपासनाग्नौ सर्वप्रायश्चित्तार्थम् अतो देवादिषट्मैष्टमहोमं करिष्ये अदितेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवसविदप्रसुवा ॐ अतो देवा अवन्तनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधामभिस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधा नदधे पदं समूढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यति यतो व्रतानि पश्पशे इन्द्रस्य गित्यस्सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिमेव चक्षुरातरग् स्वाहा तद्विप्रासो विपन्यमो जाग्रवागं सस्समिन्धते विष्णोर्यत्परमं पदग् स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भवस्वाहा ॐ सुवस्वाहा ॐ भूर्भवस्वस्वाहा अदितेन्ममग्रस्ताः अनुमतेन्ममग्रस्ताः सरस्वतीन्ममग्रस्ताः देवसविदप्रासामीः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्री भूनिलासमेत श्रीनिवासस्वामिनः वैवाहिक महोत्सवाख्यञ्चक्रमणि औपासनाग्नौ कर्मसात् पुण्यार्थम् उपरिष्टादन्तहोमं करिष्ये अदितेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्वतेन मन्यस्वा देवसविदप्रसुवा ॐ यतस्य कर्मणोत्तरेण जं यत्वान्योनमिहाकरम् अग्निस्स्विष्टकृत्वा सर्वग्स्विष्टकं जुहतं करोतु स्वाहा अग्नये स्विष्टकृते जुहुतहुताहुतीनां कामानाकं समर्थगित्रे स्वाहा अग्नये स्वाहा अग्नये नाराय स्वाहा अग्नये नपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नये स्पुष्टकृते स्वाहा येधोऽस्येधि श्रीमहि स्वाहा समितसितेजोषितेजोमयधेहि स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मेवाहि स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मेवाहि स्वाहा सोमस्य धीमहि चित्तमेवाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मेवाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मेवाहि स्वाहा सप्तदे अग्ने समितः सप्तदिक्वा सप्तऋषयः सप्तधाम प्रजानि सप्तहोत्रा सप्तधात्वा यजन्ते सप्तयो नीरापरस्वाकृतेन स्वाहा व्रतधान विद्वान् नष्टभृतेन पूर्णमाहुतिं जहोमि मनसा प्रजापतये स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं द्यौर्भुक्तं पृथिवी भुक्तं वोषधि वनस्पतिगन्धर्वाप्सरसश्चैव भुक्तं अग्निर्जैनं वेदिर्जैनं द्यौर्जैनं पृथिवी जीर्णं वोषधि वनस्पतिगन्धर्वाप्सरसश्चैव जीर्णं समन्दाम्बरहिरहविडाकृते समादित्यैरवसभिस्सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरङ्क्तां दिव्यं नभो गच्छत यत् स्वाहा आद्यशेषम् इन्द्राय जहोमि स्वाहा अग्निस्तृप्यतो वेदस्तृप्यतो द्यौस्तृप्यतो पृथिवीतृप्यतो ब्रह्माद्यास्तृप्यन्तां वोषधि वनस्पतिगन्धर्वाप्सरसश्चैव तृप्यन्तां मे दक्षिणतर्पितर्पितामः प्रपितामहाश्चाक्षय्य मस्तु तृप्यन्तां अदितेन्ममग्रस्ताः अनुमतेन्ममग्रस्ताः सरस्वतेन्ममग्रस्ताः देवसविदप्रासामीः आवाहन देवताभ्यो नमः यदा सुखं यदा स्थानं प्रवेशयामि पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णं मे भूयात् स्वाहा सदसि सन्मे भूयात् स्वाहा सर्वमसि सर्वं मे भूयात् स्वाहा अक्षितमक्षित्ये जुहोमि अक्षितमसि मामे क्ष्येष्ठाः वरशिष्टाकक्वरेष्टो क्रमवचो अपावधीं त्वेषं वचो अपावधीक स्वाहा ऊर्ध्वं यज्ञं न यदम्बाजीक्वरतमत्र न मेधां वश्मन् पृथिव्या दिवो वा विष्णुवतमा पृथिव्या स्वाहा पश्चिमतः परिधिमपनया दक्षिणतः परिधिमपनया उत्तरतः परिधिमपनया पश्चिमतो विष्णोः सदनमसि दक्षिणतो विष्णोः सदनमसि उत्तरतो विष्णोः सदनमसि प्राच्यां विष्णोः सदनमसि सर्वानन्यान् प्रसमोक्त्या ग्रन्थीन् विस्तृत्यार्भिप्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति आप्यायन्तामापवोषधयो मरुतां पृषदगिस्तदिवं गच्छततो नो वृष्टिमेरय स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनगुं शुद्ध्यन्तां देवसदनम्
भूतिस्मातेर्लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्तयो भूतिः आदित्यः सोमो नमः त्रयायुषं जपदग्ने कश्यपस्य त्रयायुषं यद्देवानां त्रयायुषं तन्मे अस्तु त्रयायुषम् दीर्घायुत्वाय बलाय शताय शतं च वर्चसे त्रयायुषम् त्रयायुषं जपदग्ने कश्यपस्य त्रयायुषं यद्देवानां त्रयायुषं तन्मे अस्तु त्रयायुषम् दीर्घायुत्वाय बलाय शताय शतं च वर्चसे त्रयायुषम् आपोहिष्टामयो भवस्तानवूर्जे तथातन महेरणाय चक्षसे योमशिवतमोरसस्तस्य भार्गते हनः वृषतीर्व मातरः तस्मा अरङ्गमाममो यस्यक्षिणा यजन्वथ आपो जनयथा जनः यत्तेऽग्ने तेजस्तेनाहं तेजस्मि भूयासं यत्तेऽग्ने वर्चस्तेनाहं वर्चस्मि भूयासं यत्तेऽग्ने हरस्तेनाहं हरस्मि भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि यज्ञस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो दधात् मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुदासनाय कृतं तमया देव परिपूर्णं तदस्तुते प्रायश्चित्तानि शेषानि होमकर्मात्मकानि मयि तानि शेषावशेषाणां कृष्णानुस्मरणं ब्रह्मकायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनःपात्रख्याचमनीयं समर्पयामि यदा सुखं यदा स्थानं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुडोपहारं निवेदयामि आज्योपहारं निवेदयामि अग्निपुरुषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि भगवत्समारोपणं सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु यज्ञेश्वराय नमः यथा सुखं यदा स्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च सर्वं श्री भूनीला समेत श्रीनिवासार्पणमस्तु सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु श्रीनिवास अर्पणमस्तु सर्वम श्री कृष्णार्पणमस्तु कह करके अर्चक स्वामी ने इस परम पवित्र विवाह होम का पूर्णाहुति संपन्न की है। अब इस परम पवित्र कल्याण उत्सव में विवाह होम के पूर्णाहुति के उपरांत यह वारणमायरम का परम पवित्र कैंकर्य संपन्न किया जा रहा है। इसका निर्वहन अर्चक स्वामी एवं अन्नमाचार्य महाराज के वंशज इसको संपन्न कर रहे हैं। इसके पश्चात अब भगवान के गले में पहनी हुई पुष्पमाला को दोनों जगन्माताओं को श्रीदेवी एवं भूदेवी को पहनाया जाएगा बारी बारी से और परम पिता के साथ उनके परिणय का लगभग अंतिम कैंकर्य संपन्न होगा। इस प्रकार से इस मालांतरण के पश्चात दोनों माताओं को उनके सिंहासनों से ला करके भगवान के सिंहासन में उनके अगल बगल प्रतिष्ठित कर दिया जाएगा और उसके बाद परमपिता वेंकटेश्वर स्वामी बालाजी दोनों माताओं के साथ दोनों उभय देवियों के साथ वे हमें दर्शन देंगे। कितना सुंदर दृश्य है यह। दर्शन करें दोनों जगन्माताओं एवं जगत पिता का यह परिणय हो रहा है। यह नित्य प्रति होता है 12 बजे दोपहर को श्री वेंकटेश्वर भक्ति चैनल के माध्यम से हम प्रत्यक्ष प्रसारण द्वारा इसको देख रहे हैं। यह हमारे दर्शन के पुण्य लाभ को प्रदान करने के लिए यह प्रत्यक्ष प्रसारण है। देखिए दोनों माताओं की मूर्तियों को भगवान के अगल बगल प्रतिष्ठित किया जा रहा है और ये सब वे भक्त हैं जो वे सौभाग्यशाली दंपत्ति गण हैं, जो गृहस्थ लोग हैं जिन्हें यहाँ पर प्रवेश प्राप्त हुआ है। भगवान के इस कल्याण उत्सव के कल्याण वेदिका के समक्ष ये सब
इन सब के मुखों में हम भक्ति, श्रद्धा, आस्था, विश्वास, निष्ठा के भाव देख पा रहे हैं और ये सब अपने भाग्य को सराह रहे हैं। పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు, నేడే పెట్టడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు. పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు, నేడే పెట్టడు చీరలు గట్టే పెండ్లి కూతురు. గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను, గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను, వడివెట్టిన నిధానమైన పెండ్లి కూతురు. గట్టిగా వెంకటపతి కౌగిటను, వడివెట్టిన विना वेङ्कटेशं ननाथो ननाथः, सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि. हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद, प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ